तो कहे नी हरिसिंह जी। हुकम। एक राजा रे है, रावळे में भगवान महादेव रो, भोळानाथ रो मंदिर बणियोड़ो। अरे। और अठनूं श्रावण महीनो लागो। अरे। अन अठनूं कोई मारे जैड़ो भोळो आदमी कोई महाराज जान है, आशीर्वचन कया। वाह। अन राजा के रे महाराज ठीक आया। अरे। के महाराज। हाँ। जाओ परा मंदिर में। अरे। भगवान भोलेनाथ रो, महादेव रो अभिषेक करो। अरे। और हावण महीनो पूरो होय जणो थाने दान दक्षिणा देन विदाई करो। महाराज मारे जैड़ा भोळा हा। अरे। महाराज जी कोई मंत्र तंत्र तो जाणता कोनी। अरे। अब महाराज ते जणो पाणी रा लोटा ले लेन महादेव रे माथे ढोळे। हाँ सा। अन करे आय फसी, आय फसी। वाह। जेड़े दिन पांच एक निकलिया। अरे। अन एक महाराज रो भळे पग सूको। अरे। दे रावळे। हाँ सा। आशीर्वचन कयो। अरे। जेड़े राजा आदेश करियो कि महाराज, एक महाराज मो मंत्र पढ़े। अरे। अन थे ही जाओ महाराज जाए। हाँ। हाँ, दिन अजी 25 पड़िया है। हाँ सा। जाओ महादेव री पूजा करो, श्रावण नो महीनो पूरो होय जणो थाने दान दक्षिणा देन विदाई करो। महाराज मो ग्या न एक महाराज एक कूद कूद मंत्र पढ़े, आय फसी, आय फसी। हाँ सा। बीजोड़ो महाराज मारे जैड़ा भोळा ही, अवे कई मंत्र जाणता नी। वे जान पाड़े है, पाणी रो लोटो ढोळे न के थारे जैड़ी मारे में फसी, थारे जैड़ी मारे में ही फसी। फसी है। दिन 10 एक होया। अरे। अन एक महाराज रो भळे पग सूको। अरे। दे रावळे। वाह। राजा के रे महाराज, दिन 20 रह्या है। हाँ। जाओ महादेव रे मंदिर में मंत्र पढ़ो, भगवान रो अभिषेक करो। अरे। अन श्रावण पूरो होई जणो थाने है दान दक्षिणा देन विदाई करो। महाराज मो गया। अरे। एक दो ही महाराज कूद कूद मंत्र पढ़े। हाँ। एक के आय फसी, बीजोड़ो के थारे जैड़ी मारे में फसी है। तीजोड़े के रे आपे कऊं करो? हाँ सा। वो ही है पाणी रो लोटो लेन ढोळे। अरे। अन वो के इयो किताक दिन करो, इयो किताक दिन करो। करो। दिन 15 एक होया। अरे। अन हरिसिंह जी, एक महाराज रो भळे पग सूको। वाह। राजा के रे महाराज, दिन 15 रह्या है। अरे। जाओ महादेव रो अभिषेक करो, श्रावण नो महीनो पूरो होय जणो थाने दान दक्षिणा देने हाँ। विदाई करो। हाँ सा। तो चौथोड़ो महाराज मोय गयो। अरे। एक महाराज के आय फसी, दूजोड़ो के थारे जैड़ी मारे में फसी। फसी। अन तीजोड़ो के इयो किताक दिन करो। अरे। यार चौथोड़े विचार करी, मारे ज्यों कोई जाणतो कई कोनी। हाँ सा। वो जान केवण लागो, हाले ज्यों हालण दो, हाले ज्यों हालण दो। बहण दो। हाँ सा। अरे दिन है। हाँ। श्रावण महीने रा दिन दो एक रह्या। अरे। राजा देख ने मंदिर में जान देखियो। हाँ सा। महाराज कूद कूद मंत्र पढ़े, एक के आय फसी, दूजो के थारे जैड़ी मारे में फसी, तीजो के इयो किताक दिन करो, चौथो के हाल।